ভাৰত আগবাঢ়িলেহে বিশ্ব আগবাঢ়িব আৰু দেশ সংস্কাৰ হলেহে পৰিৱৰ্তন হ'ব বিশ্বৰ। ৰাষ্ট্ৰসংঘৰ ৭৬ সংখ্যক সাধাৰণ পৰিষদৰ বৈঠকত ভাৰতৰ জয়গান গালে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীয়ে। ভাৰত আগবাঢ়িলে বিশ্ব আগবাঢ়িব, দেশ সংস্কাৰ হলে পৰিৱৰ্তন হ'ব বিশ্ব। जब भारतीयों की प्रगति होती है तो विश्व के विकास को भी गति मिलती है। When India grows, the world grows. When India reforms, the world transforms. ৰাষ্ট্ৰসংঘৰ ৭৬ সংখ্যক সাধাৰণ পৰিষদৰ বৈঠকত ভাৰতৰ জয়গান। ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীয়ে ৰাষ্ট্ৰসংঘৰ মজিয়াত গ'লে বিশ্বৰ প্ৰতি ৬জন লোকৰ বিপৰীতে এজন ভাৰতীয়ই কেনেদৰে আগবঢ়াই লৈ যাব বিশ্বক। একেখন মঞ্চতে ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰীগৰাকীয়ে ককৰ্থনা কৰিলে চীন পাকিস্তানক। মোদীৰ অভিযোগ, পাকিস্তানে সন্ত্ৰাসবাদক ৰাজনৈতিক হাতিয়াৰ হিচাপে ব্যৱহাৰ কৰিছে। চীনে বিপথে পৰিচালিত কৰিছে আন্তঃৰাষ্ট্ৰীয় সংস্থাক। रिग्रेसिव थिंकिंग के साथ जो देश आतंकवाद का पॉलिटिकल टूल के रूप में इस्तेमाल कर रहे हैं, उन्हें ये समझना होगा कि आतंकवाद उनके लिए भी उतना ही बड़ा खतरा है। ये आवश्यक है कि हम यूएन को ग्लोबल ऑर्डर, ग्लोबल लॉज और ग्लोबल वैल्यूज के संरक्षण के लिए निरंतर सुदृढ़ करें। ৰাষ্ট্ৰসংঘৰ মজিয়াত চতুৰ্থবাৰৰ বাবে ভাষণ আগবঢ়াই ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীয়ে মাত মাতিলে তালিবানে দখল কৰা আফগানিস্তানৰ নাগৰিকসকলৰ পক্ষতো। ये सुनिश्चित किया जाना बहुत जरूरी है कि अफगानिस्तान की धरती का इस्तेमाल आतंकवाद फैलाने और आतंकी हमलों के लिए न हो। हमें इस बात के लिए भी सतर्क रहना होगा कि वहां की नाजुक स्थितियों का कोई देश अपने स्वार्थ के लिए एक टूल की तरह इस्तेमाल करने की कोशिश न करें। वहां की महिलाओं और बच्चों को, वहां की माइनॉरिटीज को मदद की जरूरत है और इसमें हमें अपना दायित्व निभाना ही होगा। अंतर्राष्ट्रीय समुदाय को एक सुर में आवाज उठानी ही होगी। ৰাষ্ট্ৰসংঘৰ মজিয়াতে ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰীজনে বিশ্বৰ ভিন্ন দেশৰ প্ৰতিষেধক প্ৰস্তুতকাৰী সংস্থাক ভাৰতত প্ৰতিষেধক প্ৰস্তুত কৰাৰো আহ্বান জনালে। লগতে ক'লে, কোভিড প্ৰতিষেধক প্ৰয়োজন হোৱা দেশসমূহক প্ৰতিষেধক আগবঢ়াবলৈ সাজু ভাৰত। सेवा परमो धर्म को जीने वाला भारत सीमित संसाधनों के बावजूद भी मानवता के प्रति अपने दायित्व को समझते हुए भारत ने एक बार फिर दुनिया के जरूरतमंदों को वैक्सीन देनी शुरू कर दी है। আনহাতে ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰীগৰাকীয়ে ৰাষ্ট্ৰসংঘৰ মজিয়াত দিয়া ভাষণত স্থান পালে চাণক্যৰ কথা। চাণক্যৰ কথাৰে মোদীয়ে ক'লে, ৰাষ্ট্ৰসংঘই নিজকে প্ৰাসংগিক কৰি ৰাখিবলৈ অধিক কাৰ্যক্ষম হোৱা প্ৰয়োজন। তেতিয়াহে অধিক প্ৰভাৱী হৈ থাকিব ৰাষ্ট্ৰসংঘ। आचार्य चाणक्य ने सदियों पहले कहा था, कालातिक्रमात् काल एव फलम पिबति। जब सही समय पर सही कार्य नहीं किया जाता तो समय ही उस कार्य की सफलता को समाप्त कर देता है। संयुक्त राष्ट्र को खुद को प्रासंगिक बनाए रखना है तो उसे अपनी इफेक्टिवनेस को सुधारना होगा, रिलायबिलिटी को बढ़ाना होगा। মোদীৰ ভাষণত স্থান পালে কবিগুৰু ৰবীন্দ্ৰনাথ ঠাকুৰৰ ৰচনায়ো। शुभ কর্মপথে, শুভ কর্মপথে ধরো निर्भय गान। सब दुर्बल सन्यास होक अवसान। अर्थात अपने शुभ कर्म पथ पर निर्भीक होकर आगे बढ़ो। सभी दुर्बलताएं और शंकाएं समाप्त हो। ये संदेश आज के संदर्भ में संयुक्त राष्ट्र के लिए जितना प्रासंगिक है,
उतना ही हर जिम्मेदार देश के लिए भी। इन्हीं शुभकामनाओं के साथ নিউজ ডেস্ক রিপোর্ট, নিউজ 18 অসম নৰ্থ ইষ্ট। On behalf of the General Assembly, I wish to thank the Prime Minister of the Republic of India for the statement just made, and I request protocol to escort His Excellency.